जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप सब झन के, आप मन के अपन चैनल कविता वर्मा सीजी ब्लॉग्स म। आशा हे संगवारी हो, आप सब झन स्वस्थ हो, मस्त हो, बढ़िया हो। हमन भी अच्छा संगवारी हो। त अभी होवत हे शाम हो, आज के मोर ब्लॉग होवत हे अभी चालू संगवारी हो। हाँ, का बोलथे, आज हरे हमर माऊ के, मतलब वर्षा के, नीरज के बहन के, वर्षा के बर्थडे हरे संगवारी हो। त वर्षा ला मैं हा अपन यूट्यूब चैनल के माध्यम से, है ना, ओखर जन्मदिन के गाड़ा गाड़ा बधाई देवत हूँ संगवारी हो। हैप्पी बर्थडे टू you वर्षा बेटा, है ना। कान्हा जी ब्लेस you, हमेशा खुश रही। और अभी मतलब हो सके तो अब ओकर स्कूल स्टार्ट होने वाले हे, तो स्कूल में मस्त से पढ़ाई करे, है ना, अच्छा रहे और होशियार लइका बने संगवारी हो, यही मैं आशा करत हूँ। आप मन भी वर्षा ला ओखर जन्मदिन के बधाई जरूर दो संगवारी हो। और ये दे अभी मैं छत आए रहे हूँ, मौसम सुंदर लगत हे मोला। ये चलत हे हमर डहार सुंदर से ताजा ताजा हवा, देख सकत हो कतका सुंदर डोलत पत्ता है ना संगवारी हो। देख के अति आनंद लगत है ना मौसम ला। देखो संगवारी हो, एकदम सुंदर हवा करत, मस्त लगत, एकदम ठंडा ठंडा। ओकरे मजा मैं लेवत हूँ, ओकरे वजह से मैं शाम के आ हूँ अभी, है ना। थोड़ा मैं ह सो गे रहे संगवारी हो, फिर देख के लगत होही थोड़ा, है ना, नींद में ऐसे। और ना तो ओ दे, फिर का बोलथे, शाम होइस ना, तो नल खुले बेरा नहीं होए करके मैं चलो थोड़ा सा छत में टहल के आज आया जाए, ऐसे करके छत में आए हूँ। तो वहाँ चलत हे भारी सुंदर, एकदम ताजा ताजा हवा, है ना संगवारी हो। हवा के मजा ला त मैं हा छत में ले डरे हूँ संगवारी हो। अभी मैं हा चलत जाहूँ संगवारी हो नीचे, काबर अब शाम हो गई, थोड़ा देर में नल वल खुलैया हो जाही, बर्तन वर्तन मन ला धोए लगी संगवारी हो। और हो सके तो आप मन ला आज वर्षा के बर्थडे सेलिब्रेट कैसे करबो, ओखर वीडियो जरूर देखे मिली संगवारी हो। तो ओखर लिए आप मन ला मोर ब्लॉग में बने ला लगही कंटिन्यू। तो मोर ब्लॉग में बने रहू कंटिन्यू। और वर्षा के केक कैसे हे वो भी आप मन ला देखे बर मिलही, मैं बनाए हूँ। मतलब ओकर मम्मी मोला बोले रिहिसे, ऑर्डर दिस दीदी हा बना देबे इसे करके। तो ओकर केक बन गे संगवारी हो। ओकर केक का केक हे और कैसे केक हे, त आगे वीडियो में आप मन देखो संगवारी हो। मैं वीडियो जब केक बनिस ना कंप्लीट, त वीडियो मैं बना के रखे हूँ, मतलब मैं हा ऐड करत हूँ संगवारी हो। कमेंट करके बताहू कि केक कैसे बने हे, है ना, के मतलब मैं बनाए हूँ वो हा, त कमेंट करके जरूर बताहू, है ना संगवारी। तब अच्छा है कि कैसे, तभे तो महूँ ल पता चली कि कौन कौन संगवारी मन मोर केक ला ध्यान से देखे हो, है ना। तो फिर देखो वीडियो ला आगे। ये हरे संगवारी हमर माऊ के बर्थडे केक। त फाइनली माऊ के केक हो गे बन के तैयार। और माऊ भी ल पता नहीं है कि ओकर केक बन के हो गए है तैयार तेहा। और मैं बनात हूँ वो भी ये नहीं जानत है, काबर कि ओकर मम्मी और मोला बताए नहीं बोले, त मैं नहीं बताए संगवारी हो। और मोर माऊ के बर्थडे केक कैसे बने संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। और एक बार मोर नन्ही सी बच्ची ला जन्मदिन के बधाई, यानी कि ओकर बर्थडे विश जरूर कर दू संगवारी हो, है ना। और वो लइका बहुत खुश हो जाही केक ला देख के। और फ्रॉक के कलर ओकर ऐसी है थोड़ा, ओकर वजह से मैं हा ऐसी कलर डाल दे हूँ। तो कैसे संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। बर्थडे सेलिब्रेट के वीडियो देखें। ये मांगो भैया, कोदा एकर बर्थडे हरे, त एकरे बस में लगाही त नहीं हो। ए, लाग मेरा। नहीं। अब कपड़ा लत्ता हेर देबे पूरा। अरे कोदो, नीरज आ। अरे नीरज। आ, तोरा पूजा करो बेटा। आ, जल्दी आ। नीरज, दिखत है? चला, खड़ा आना रे। हाँ। कैसे होते थे रे?